बिलासपुर म होए भूगोल बार कांड के बाद दू डीएसपी के बिगड़िस भूगोल, देर रात करे गइस तबादला। कोटा डीएसपी रश्मित कौर चावला ला भेजे गइस गौरेला पेंड्रा मरवाही, त सृष्टि चंद्राकर के कोंडागांव म पदस्थापना। कवर्धा लोहारा चौक म होए दू समुदाय के बीच झंडा विवाद थमे के नइ लेवत हे नाव। विश्व हिंदू परिषद ह बाइक रैली निकाल के करिस विरोध प्रदर्शन। विश्व हिंदू परिषद के कार्यकर्ता मन नाराबाजी करत दोषी मन के खिलाफ कड़ा कार्रवाई के करिन मांग। राम वन गमन पर्यटन के नवरात्रि के दिन होही भव्य उद्घाटन। सीता के रसोई, राम लक्ष्मण के गुफा अउ कालिदास के रचना स्थली के बारे म अब जान सकही लोगन। 7 अक्टूबर के चंदखुरी म राम गमन पर्यटन परिपथ के होही शुभारंभ। लखीमपुर के घटना ल लेके देश के संगे संग कांग्रेस के कार्यकर्ता अउ नेता मन 2 दिन तक करही धरना प्रदर्शन। रायपुर म मोहन मरकाम के अगुवाई म होही विरोध प्रदर्शन, त जम्मो जिला म कार्यकर्ता मन धरना दे के जताही विरोध। गरियाबंद म 30 लइका परिन बीमार, लइका मन के शरीर अउ मुंह के भीतर निकल आइस दाना। परिजन कहिन, सरकारी आयरन सिरप पिए के बाद होइस बीमारी। सीएमएचओ कहिस, सिरप से नइ, गंदगी से होए हे बीमार। कलेक्टर कहिस, 3 दिन म नइ होही कंट्रोल, त बुलाए जाही एक्सपर्ट। कवर्धा कांड ल लेके रमन सिंह कांग्रेस सरकार ल घेरत कहिस के प्रदेश के कांग्रेस सरकार अभी 50-50 म लगे हे। प्रदेश के कानून व्यवस्था के हालत दिन ब दिन होवत जात हे दयनीय। भाजपा भूपेश सरकार ऊपर कोरोना काल म 1500 करोड़ ले जादा के चावल घोटाला के लगाइस आरोप। भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह एकर उच्च स्तरीय जांच के मांग करत 7 अउ 8 अक्टूबर के प्रदेश भर के राशन दुकान म प्रदर्शन के कहिस बात। छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी गोधन न्याय योजना ल मिशन मोड म संचालित करे बर सीएम भूपेश बघेल दिहिस निर्देश। गोधन न्याय मिशन के करे जाही गठन। कृषि मंत्री रविंद्र चौबे होही मिशन के अध्यक्ष अउ सीएम के सलाहकार प्रदीप शर्मा ल बनाए जाही उपाध्यक्ष। बिजली गिरे ले एक छात्र के मौत अउ चपेट म आए ले मासूम मन के गंभीर रूप ले घायल होए के खबर के बाद मुख्यमंत्री ह जिला कलेक्टर मन ल जम्मो शैक्षणिक संस्थान, अस्पताल, आंगनबाड़ी समेत जम्मो शासकीय भवन मन म तुरते तड़ित चालक लगवाए के दिहिस निर्देश। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।